सब्सक्राइब करें मेरे चैनल को और बेल आइकन को दबाइए नए वीडियो सबसे पहले देखने के लिए। तैं पादे हच काय वो? हाँ, मुरई खा के पादे हंव। गोवा के रेट बाढ़ गे हे, 90 रुपया हो गे, कैसे करों समझ नहीं आवत। ए सिंघम, पीबे का रे मउहा, 30 रुपया पाव। अगर ए साल बोनस मिल गे ना, त 1 एकड़ में चना बोबो। अरे, ज्यादा में बोबो? चल, 2 एकड़ में बोबो। महूँ पटवारी के फार्म भर डरे हों। का कहत हस? चिल्ला मत कका। मैं हा पटवारी खरीद के फार्म भरे हों। अउ भरे हों, फ्री में होही, कोई इंटरव्यू नहीं, सीधा पटवारी बनहूँ। ओ शिक्षाकर्मी मन के का होइस यार? हैं? ओ मन के तबियत से सोटई हो हे भाई, का बताऊं, अतना मारे हे, अतना मारे हे, एती तेती ओती सब कोती तबियत से।